देवरा घर घुसनबा देवरा घर घुसनबा का कही सखी और चुसनबा का कही सखी और चुसनबा देवरा घर घुसनबा देवरा घर घुसनबा। रियांस रिकॉर्डिंग स्टूडियो जनकपुर धाम नेपाल। डीजे ओम शंकर परसा खरबिंदा। रोज रोज खिड़की से झाँके देखे लालू के छुपी रे पियवा के संग रहिले जब हम सुनेला बतिया छुपी रे सुनेला सखी का छुपी रे। रोज रोज खिड़की से झाँके देखे लालू के छुपी रे पियवा के संग रहिले जब हम सुनेला बतिया छुपी रे। काथी बताई डर फुटनबा काथी बताई डर फुटनबा देवरा घर घुसनबा देवरा घर घुसनबा बात न चललू रुसनबा देवरा घर घुसनबा देवरा घर घुसनबा। रियांस रिकॉर्डिंग स्टूडियो जनकपुर धाम नेपाल। डीजे ओम शंकर परसा खरबिंदा। बुझे न पूछो सुनाए सखी करेला जबे खेला रे का कहीं तो से सुमन हरदम जिध पयरेला रे जिध पयरेला रे। बुझे न पूछो सुनाए सखी करेला जबे खेला रे का कहीं तो से सुमन हरदम जिध पयरेला रे। धन का ओठ चुसनबा धन का ओठ चुसनबा देवरा